है ना। ढेर लो इंतजार में रहला। ठीक बा भैया, तनी लेट हो गईल हा। तमाशा भइल बा त तमाशे न चली है। तमाशा में तनी देर हो गईल हा भैया। टाइम 9 बजे के रहला। कार्यक्रम तो 9 बजे से शुरुआत बा, लेकिन 9:15 हो गईल टीम टाम करे में। एकरा खातिर माफी चाहतनी। बात विशेष बा, जुड़ जाई लो, ओकरा बाद शुरू करतनी। थोड़े देर हो गईल बा, 15 मिनट बहुत देर होला। इतना में बहुत लोग, बहुत मैसेज या बहुत फोन भी आइल है कि देर होता। हम रंजीत पुजारी सारा लोग के गोड़ लगतनी। सब लोग के जय हो, सब लोग के प्रणाम। ठीक बानू समाचार? सब लोग के जय हो। तनी लेट हो गईल है, एकरा खातिर माफी चाहतनी, लेकिन रउआ लोगिन जुड़ जाए। ई सौभाग्य बा जे आदमी जियता, रउआ लोगिन से बात करता। काल के लाइव जौन चलल बा ओकरा के भरपूर आशीर्वाद जेतना रउआ लोगिन देले बानी बहुत बा। सारा लोग के जय हो, सब लोग के हम रंजीत पुजारी गोड़ लगतनी। बात विशेष बा, भोजपुरी इंडस्ट्रीज तमाम बाप हो बाप। रउआ लोगिन के दिमाग खराब हो गईल बा कि इतना तो साला राजनीति में नेता भी दिमाग ना खराब करत हुए जितना ये अभिनेता रउआ लोगिन के बेटा बन के कह देता रे सा। सारा लोग के खोपड़ी घुमा दिले बा पूरा इंडस्ट्रीज के। 2 आदमी मिल के अपन रुतबा बरकरार रखे खातिर कुछ सच्चाई बा। सारा लोग के हम गोड़ लगतनी। पवन बैरागी जी जय हो, अभिषेक गिरी जी जय हो, नितेश यदुवंशी जी जय हो, रजनीश चौबे जय हो, रचित पांडे जी जय हो, विकास भैया जय हो, गीतकार भुवर भोजपुरिया जय हो, पल्लव पांडे जी जय हो। सारा लोग जुड़ जाई, सारा लोग शेयर लगाई। आदि कुमार सिंह जय हो, रचित पांडे जी जय हो। सब लोग जुड़ जाओ। थोड़ा लेट हो गईल बा, शेयर दबा के करे के बा। बात सच्चाई बा। आ केहू के दोस्त स्टार ढोढ़ा मंगरू के दोस्त हमरा लाइव में मत जुड़ी लो भैया लो। रउआ लोगिन हमर खोपड़ी सटकावे खातिर केहू के कुछ कह देम तो गड़बड़ हो जाई। हम अभी स्टार लो आज विवाद में रहत हुई, हम लइकाइए से विवाद में रहे नहीं। तो एकरा चलते युवराज प्रताप जय हो। एकरा चलते ढोढ़ा मंगरू केहू के फैन हमरा लाइव में मत जुड़े भैया। हाथ जोड़ के आग्रह बा, रउआ जेकर फैन बानी ओकर फैन रही, ओकरा संगे रही, ओकरा संगे लागल रही, ओकरा के खूब आगे बढ़ाई। हमरा नइखे मतलब, हमरा लाइव से मत जुड़े। केहू के फैन हमरा लाइव से मत जुड़े, खास कर स्टार लोग के हाथ जोड़तनी। प्रभाकर तिवारी जय हो, अमित चौबे जय हो। हम रंजीत पुजारी सारा लोग के गोड़ लगतनी। सब लोग के जय हो। युवराज अर्जुन सिंह जी जय हो राउर। सब लोग के जय हो, सब लोग के प्रणाम। शेयर तो नहीं करे के होई, चूंकि ई 2 आदमी अपना के आज ले कुछ सच्चाई बतावे के बा जौन जबरदस्त बा। सुशांत तिवारी जय हो। तो एकरा चलते रउआ लोग इनके जुड़ के रहे के पड़ी ज्यादा देर तक। आयुष्मान सिंह जय हो, बबलू तिवारी जय हो। बोले में अगर केहू के नाव छूट जाओ तो भैया माफी चाहतनी, चूंकि बात के शुरू कल जाओ। भोजपुरी में जे अपना के बड़ा बहुत बड़ा दिग्गज, हम रात में भी बोलले रहूँ कि जे अपना के बहुत बड़ा दिग्गज समझता ओकर इतिहास आ रिकॉर्ड मशीन फलाना चिलाना का नाम दिया था। तारा मने झांट होला का?
ई कौन ट्रेंडिंग स्टार हरे माधर चोद? ट्रेंडिंग स्टार माने का होला? पावर स्टार कि नहु भौसड़ी वाला उठा के सारा जना गाना गाओ तरह, सारा जना उठा के गाना गौले बड़ा आ बहुत बड़ा स्टार बन तरह कि लेबल लगवाओ तरह। ई 3-4 साल से ये स्टार 2-4 जना अपन माई बहन करावो तारे इंडस्ट्रीज में। जानतनी लोग काहे खातिर कि हम ए पर दबदबा बनौले रही। नया कलाकार केहू ना आवे। अरे अगर तारा से पहले जे तहार बाप रहे, तारा से पहले जे तहार बाप रहे नु, उहो अगर ई चहले रहित तो तू ओजी ना रहता। नया गायकार के ई तो करियर बर्बाद क के रख दिले बड़न सन स्टार। दिलीप सिंह जी जय हो, मंटू कुमार जी राउर जय हो। गीतकार भुअर भोजपुरिया जी एकदम सही बात बा। ई अपन सत्ता बना के रखे खाती कि हम हरदम जब कौनो नया लड़का गाना गावता, जब कौनो नया लड़का स्ट्रगल करता, स्ट्रगल क के मार्केट में आवता, वही उठा के गा दे तरन सन। ई उठा के गा दे तरन सन। एकरा चलते खोपड़ी खराब बा। अब भोजपुरी में अश्लीलता तारा लोगन से ज्यादा केहू माही बहन करवैले बारे स्टार। तारा लोगन से ज्यादा केहू माई बहन करौले बा। भोसड़ी के जितना स्टार बाड़ो माधर चोद बड़का बड़का, एकनी से ज्यादा के करौले बा माई बहन। अब भोजपुरी में अश्लीलता। रंजीत पुजारी के गाना बाजल बारे, रंजीत पुजारी के गाना कोनो बाजल बा माधर चोद मार्केट में कि हम अश्लीलता फैलौले बने। आ कुछ माधर चोद लो हमारा कौर के या कहाँ के कुछ का कहता लो। अरे साला हमार नइखे बाजल कोनो जो हम फैलौले बनी। जाके अपना बाप लो से पूछा जे माई कहाँ चोदौले बालो। हम नइखे, हमार बाजल बा का? हमार बाजल बा? हमार गाना कय गो बाजल बा? रुआ लोगन बताई कय गो हमार गाना रुआ लोगन सुन ले बानी? के सुन ले बा हमार गाना? कय गो सुन ले बा हमार गाना? हम अश्लीलता फैलौले बनी सन तो कय गो बाजल बा? जब तैयारी कोनो नया गायक करता तू लो उठा के गा देबो। तारा माँ का चोदो जितना स्टार तू लो अभी बाड़। आ राइटर कौन बा बड़? कौन स्टार के संगे कौन राइटर बा जौन नया कलाकार के गाना उठा के नहीं खे लिखत? एकरा बहनी के भौसड़ा कौन राइटर हो जौन के संगे बा? कौन राइटर बा भोजपुरी इंडस्ट्रीज में जवान नया लइकन के मेहनत के ऊपर गाना उठा के उ जवन काम करत रे सन, तू लो अपन माई बहन कराओ तरह स्टार बन तरह अपन सत्ता बरकरार रखे खातिर कि हम रही। अरे पवन बैरागी जी एकदम सही बात बा। नया कलाकार के करियर बर्बाद क के रख दिल बड़न सन। गीतकार भुअर भोजपुरिया जी जय हो राउर। अभी गाना आइल बा का करे आरा जालू, का करे आरा जालू, तहार गान मारे आरा जाली। का करे आरा जालू एगो गाना आइल बा, तहार गणिया मारे उ आरा जाली भौसड़ी के। कई जना उठा के गौलो। नया लड़का ही गौले रहे, रउआ लोगन उठा के देखे। नया लड़का ही गाना उठा के गौले, नया लड़का ही गाना गौले रहे। नया लड़का यूपी के एगो लड़का गौले रहे, नया लड़का। तू उठा के का करे आरा जालू, का करे हिया जालू। तहार दिमाग खराब कर बहनी के मुंह में से आइए जला महाराज। ऐसा हम गाड़ी देनी। रचित पांडे जी राउर जय हो। मने का करे आरा जालू उठा के गौला का जरूरी रहे? तारा लोगिन के जे गौले बा आ तारा लोगिन के प्लानिंग से होता कि हमार हे बेरा रिलीज होई तो हमरो वही बेरा, हमार हे बेरा होई तो हमरो वही बेरा, हमार हई नाव रही तो हमरो इहे रही, हमार हई शब्द बा तो हमरो। अरे रितेश कुमार गोंड जय हो। अपन माई बहन करावे खातिर, अपन माई बहन करावे खातिर आ नया जे बाऊ अपन गणिया मराई हो तारा बहनी के भौसड़ा लो। युवराज भानु भवानी जय हो। रिंसू सिंह जय हो।
रचित पांडे जी खाली कॉपी चलता। अरे महाराज जी जितना स्टार बाड़े एकरा बहनी के भौसड़ा। नया लड़का एगो गौले रहे, नया लड़का एगो गौले रहा अभी गाना तरह आँखिया के कजरा जान झगड़ा करा दिले बा। नया लड़का ई गाना एगो गौले रहे आज एकरा के लोग बहुत बड़ा स्टार कहता नु, वही गाना उठा के गौले बा जौना कैसेट के नाम है झगड़ा। एक ठही वही साहेब के प्रोग्राम में सारा लोग वीडियो देखले हुई, वहां के अपन नाचे खातिर कहनी कि हमार गाना बजाओ झगड़ा। साउंड डाला जब सर्च मरलस झगड़ा तो ओरिजिनल आ गइल अखिया के कजरा, ओरिजिनल बाजल। तो यहाँ के कहते नहीं हमार बजाओ ये हमार ना हो। अरे तारा का कहीं तहार ना हो, का इज्जत रहल, का इज्जत रहल, तहार ना हो तो का इज्जत रहल हो तारा। आ ढोड़ा मंगरू तमाम चमचा के कहतनी तारा बहनी के भोसड़ा लोग तू लो हमरा लाइव में जुड़ मत माधर चोद। माधर चोद किनहू जाना के तू चमचा होखो कौनो स्टार के तारा माई के चोदो। कान खोल के हर एक लाइव में तारा लोग इनके कहतनी माधर चोद कि किनहू के स्टार के चमचा हमरा लाइव में जुड़ मत। या जो हम कहतनी हम पोस्ट ऑफिस से न्योता ना भेजवानी तारा के में बोलावे खातिर, हम न्योता ना भेजनी केहू के लाइव आके देखे खातिर। आना तो पारा पारी हिसाब तहार बहन चोदलो बरियार होई, एकरा चलते जुड़लो मत हमरा संगे हाथ जोड़त नहीं। आना तो जुड़ के तू लो अपन माई बहन करब तो हो जाई, ठीक बा, एकरा चलते जोड़लो मत। तो बात के आगे बढ़ाई कि का इज्जत रहलो जी जब ओरिजिनल गाना आ गइल तो तारा जरूरी का रहे गौला के। आ जिन राइटर ई एकरा के देहले, जिन राइटर एकरा के देहले उ अपन माई चोदावत रहले। अरे जब सुनल जे कोनो नया लड़का गौले बा तो तारा बेटी के चोदो तारा लिखला के का जरूरी रहे। जब तू सुनल कि कोनो नया लड़का एकरा के गा देले बा तो तारा लिखला के का जरूरी रहे हो राइटर। तारा कलम में औकात नहीं खे, तारा कलम में औकात नहीं खे कुछ अपना से लिखे के। अगर कोनो राइटर नया जितना अपना के स्टार राइटर समझता रहे सं, जितना स्टार राइटर ही अपना के समझता रहे सं एकनी के कलम में दम बा तो नया लिखसन। हमनी ऐसा कलाकार के उठा के मत गावसन। आ भोजपुरी में अश्लीलता ई बड़का बड़का स्टार जौन बाड़े सनु एकनी से आइल बा, रंजीत पुजारी से ना, रंजीत पुजारी से ना। आई ए बेरा बात करो तारे कि हम दादा साहब फाल्के पुरस्कार पौले बानी, हम चिन्ह बनौले बानी। अरे माधर जात तू चिन्ह बनौले बड़ा, ठीक बा, चिन्ह बनौले बड़ा तो तनी नीमन के चिन्ह बनौले रहता। नीमन के चिन्ह गाना के लिस्ट ए लोग के सारा लोग जानता, गाना के लिस्ट ए लोग के कितना नीमन नीमन गाना बा स्टार लोग के सभे जानता। हमरा ओकर नाव नहीं खे धरे के, हमरा ओकरा के बतावे के नहीं खे, हमरा ओकरा के कहे के नहीं खे। कितना लोग केकरा केकरा दुआर पर बाजत हुई, बियाह शादी में सबका दुआर पर कौन कौन बाजत हुई, कौन कौन लोग सुनत हुई, सारा लोग के पता बा, सारा लोग के पता बा, सारा लोग के पता बा कि हाँ लोग का गावता। तो कुछ बढ़िया करो ना, ऊपर चलवाओ। तू रामायण महाभारत गौले रहता तो गाइत आदमी, तो तू लो माई बहन करौलो आगे ही। अब जब कोनो नया लड़का भुअर भोजपुरिया जी राउर जय हो, तमाम गाना बा महाराज, कितना गाना के नाव धैल जाई, तमाम गाना बा जौन लो अपन माई बहन करौले बा, ऐसा सारा लोग सुनता। जानता नहीं जात के एगो बीमारी बड़ी माधरचोद बीमारी है।
जात के बीमारी बड़ी माधरचोद बीमारी ह। कुछ दोगला अभी एहू में जोड़ल बड़े जौन अपन जात खातिर अपन माई बहन करई हैं, उ मनिहे ना तो करावे दियो लोग के अपन माई बहन। ऋषभ चौबे जी जय हो राउर, वो लोग के अपन माई बहन करावे दी। कहे के मतलब बा एक जाना तनी इस साला भोसड़ी के जब कौनो नया लड़का के गाना बाजे पावता, जब कौनो नया लड़का कूलर वाला एगो गाना रहुआ लोग सुन ले होखे, कूलर लगा दी, वो गाना सर्च रहुआ लोग जब मारे तो ओरिजिनल जे गौले बनू ओकरे आई। ये डुप्लीकेट जितना जना स्टार गौले बड़े लोग के ना आई, नइखे आ सकत चूंकि डुप्लीकेट होला। फिर भी लोग बढ़ावा देता तो दो कोनो बात नहीं है, लेकिन सच्चाई जौन बा बहनी के भौसड़ा ओकरा के केहू रोक दी का? नीरज बाबा जय हो, ओकरा के केहू रोक दी हैं? ओकरा के केहू ना रोकी। अगर बाय औकात तो बिना विवाद जब कोनो नया लड़का बाजे पावता तो तू लोग अपन विवाद खड़ा कर देता रहो कि हम रही चर्चा में। आवे वाला समय में साले राजनीति के टिकट लेवे वाला बड़ा लोग का कि जातिवाद करत रहो। जन बेरा माई बहन करावत रहो सारा लोग के द्वार पर जाके वो बेरा जातिवाद से मतलब ना रहे। आई बेरा जातिवाद से मतलब हो गइल बा, ए बेरा अपन जात हो गइल बा, ए बेरा अपन जात हो गइल बा। ए बेरा अपन जात हो गइल बा, अपन लौकता आ जात वाला लोग के घमंड हो गइल बा। सारा लोग सबका के सुन ले बा, केहू अपना बाप आ अपना जात से नइखे बाजल। रातों कहले रहमी भोसड़ी वाला 100 की नहू जाना होखस माधर चोद स्टार, आज गाड़ी दे के कहतनी, रात गाड़ी ना दिले रहमी, हमार झटिया के उखाड़ ली, हम गाड़ी देतनी। तो ए लोग के इतिहास बा, जेकरा बतियावे को होई हम रंजीत पुजारी ओकरा से बतिया लेम। अगर कि नहू चमचा, अगर कि नहू स्टार के चमचा चाहत तरह बतियावे के तो बतिया सकत रह। हमार नाम रंजीत पुजारी है, हमार नंबर 99 31 16 78 43 है। एक खाली और बोल देतनी, हमार नंबर 99 31 16 78 43 43। केहू के बतियावे को होई बतिया ली हलो, हरदम खुला रहेला। आ लाइव में तो जुड़ी हलो मत भोसड़ी के, भुलाई लो। तारा लोग इनके सुनला ना सुनला से हमार झटिया नहीं के प्रभाव पड़ेला। तू लो जहाँ माई बहन करावो तारा वही जी करई ह। जात के घमंड आज भइल होई नु तो लंड में मिल जाई उ घमंड। आज जौन जहिया जात जाके तहार गाड़ मारावत रहले तहिया ना रहल तू कि हाँ हमरा जात में केहू गाड़ मारावता जाके एकर मदद करी। आज तू सतीश उपाध्याय जी एकदम राउर बात सही बात। छोट कलाकार लोग के बढ़े नहीं खे देवे के चाहत लोग कि कौन ए लोग के जगह पर जाई तो ए लोग के कुर्सी छोड़े के पड़ी। अरे तारा बेटी के तारा से पहले तहार बाप रहले, तारा से पहले तहार बाप रहले, वो चहले रहते तो तू ओजी ना गई रहता। आज ना कालू कुर्सिया तारा छोड़े के बा। कितनो तू छटपटा चाहे तहार चमचा छटपटा तारा बहिनी के कुर्सिया तो छोड़ही के बा, एकर लिखित बा। चूंकि उ सारा लोग छोड़ले बा। तारा माने का झांट, तारा माने का झटिया, उ सारा लोग कुर्सिया छोड़ले बा, तू हो छोड़ब। किनहु जना स्टार होखा उनकर चमचो अगर में जुड़ल होखबा नु हमरा लाइभवा में तो कानवा तनी ठीक से साफ करके सुन लो कि जेकरा घमंड बानू कि हमरा जात के फलाना हुए तो उनकर झटिया उखाड़ लिया जइया उ जाए लगे हैं आ जई हैं। सारा लोग गइल बा,
सारा लोग गइल बा, नया कलाकार अवतारे सन, तो तू लोग अपन माई चोदावता रह, मिलियन डिलियन के बात करता रह रे भोसड़ी वाला है। ई मिलियन में के पहुंचावल? तहार बाप, तहार दादा पहुंचैले हो मिलियन में, के पहुंचावल? सारा लोग पहुंचावल। हमनी के आशुतोष बाबा छोटू जय हो, रितेश बाबा जय हो, पंकज तिवारी जी जय हो। हमरा जात से नइखे मतलब, भोजपुरी में तमाम पंडित जी लोग काम कैले बा, तो हम कबो कहले बानी का कि हम पंडित जी हई, फलाना पंडित जी? भाग, कुछो ना। जे जवन कैले बा सारा लोग जानता, जे जवन कैले बा जवना जात से उ सारा लोग जानता। हमरा कहे के नहीं खे जे के का कैले बा, के नहीं के कैले, फलान चिलान तारा से पहले ना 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 ना, हमरा उ ना। हमरा ही कहे के बा कि और लोग तो बढ़ले बा, 2 आदमी खास कर अपन माई बहन चोदावता, 2 आदमी, ये 2 आदमी 3-4 साल से देखत नहीं। रउआ लोग इतिहास उठा के देखे महाराज, जब कौनो नया कलाकार अपन स्ट्रगल करके, अपन मेहनत करके, दिन रात एक एक करके अपन प्रमोशन करावता, अपन गाना बढ़ावता, वही लोग उठा के गा देता। ये लोग उठा के रात भर में गा देता, लाइव आ जाता कि हमार हई गाना रउआ लोग सुनी। अरे भाई, उ गाना कोनो नया लड़का के बनावे में कितना टाइम लागल बा, उ गाना कोनो नया लड़का के लिखे में कितना टाइम लागल बा, उ गाना कोनो नया लड़का के गावे खातिर कहाँ से पैसा आइल बा, इस साले तारा नइखे पता। सब पता बा, चूंकि तू ओजी से गइल बड़ा। आज भूलाता रह, अतीत भूलाता रह, अतीत भूलाता रह भोसड़ी वाला। तू नइखा गइल, तू 2000-5000 में कौन स्टूडियो में जाके नहीं गौले रे कलाकार? स्टार का होला रे? स्टार मने का होला? गणिया मारा के सारा जना गइल बड़ा। शुभम द्विवेदी जी जय हो। स्टार मने का होला रे? गणिया मारा के सारा जना गइल बड़ा। दीपुजो अलगिरी जी साफ खत्म बड़े सन, एकदम सही कहतनी रउआ। प्रमोद रंजन तिवारी जी राउर जय हो। सारा जना गणिया ओजी मारा के गइल बड़ा। एक बार तू भूला गइल का हैं? नया लड़का एगो कितना मेहनत करके गाना लिखता, गाना बनावता, स्टूडियो में जाके पैसा देता, मेहनत करता, कंपनी के लगे जाता, ओकरा के बनावता हैं। राजा राजेश तिवारी जी जय हो। ऋषभ चौबे जी राउर जय हो, एकदम सही बात बा। सब लोग के जय हो, सब लोग के हम रंजीत पुजारी गोड़ लागत नहीं। चूंकि दिमाग खराब हो गई बा महाराज, ये लोग के माई बहन कईल जरूरी रहा। चूंकि खोपड़ी खराब बा, जितना ये लोग खराब कइले बा उससे ज्यादा ये लोग के इस साला ढोढ़ा मंगरू चमचा खराब कर दिले बड़े सब। मंटू शर्मा जय हो। ओ से ज्यादा ये लोग के ढोढ़ा मंगरू चमचा इस साला अपने के समझे लगा तरह से कि हाँ फलाना हमार पाहुन हूँ है तो हम बानी। तारा बहनी के भोसड़ा केहू कुछ ना उखाड़ी, और उखड़वा ली है जरा उखड़वावे को होई, अपना पाहुन से कह के हमार झटिया उखड़वा ली है कि नहू जना के अगर उखड़वावे को होई नु तो उखड़वा ली है जाके। नया गायकन के तू लोग बर्बाद क के रख दिल बड़ा। कितना नया गायक के जिंदगी बर्बाद कर दहलन सब, कितना नया गायक का। हमू गावता नीनू गाना अभी बाजल नहीं खे, तबे लोग कहता कि ना अश्लील बा, ए लेखन केहू के सुनावे नहीं। तो तारा बहनी के चोदो अश्लील बा, आ बड़का बड़का लोग अश्लील गावल जाके स्टार लोग अश्लील नहीं खे, ओमे अश्लील ना रहे हैं, में अश्लील बा। सब लोग के जय हो, सब लोग के प्रणाम, तमाम लोग के योगदान रहल बा महाराज। ये लोग उठावल गावल छोड़ ना देव।